Senda saji ma i pठानnya. Sendu sare wano. Ai pठानnya dia. Bermatir. Matir. Pठानnya. Bermatir ke? Bangkar. Dak pura men. Bi saman andar ke. Saman andar ke. Rara sendu sare wano. खेड़ का खुश अरे सिंधियुनि जो तव्हां सब्र ॾिठो आहे, मोहबत ॾिठी आहे, प्यार ॾिठो आहे, तव्हां सिंधियुनि जी नफ़रत ॾिठी ई न आहे। वो सामान अंदर करें, सामान अंदर करें। सामान अंदर करें। आओ असां सुबुह माण्हू मारे त 32 गोलियूं आहिनि पठान हैदराबाद में यार। 100 रुपए था असांखे जायूं ॾियूं, हर शइ ॾियूं, मोहबत ॾियूं, प्यार ॾियूं। हाँ कंहिंजी आहे होटल? हाँ पठाननि जी आहे। पठान होटल रियासत जी सिंधियुनि जी किथे होटल आहे? ओड़ा पठान जा को तव्हां छॾे आओ मोह मारो बि मूंखे मारो सिंधी असां उन्हनि खे थोरो ॾिसण जी कोशिशि कर। अचो सिंधु छॾे वञो। सिंध असांजी मां। दुकान के जो पठान जो हाँ दुकान पठान जो है, दुकान पठान जो के जो हाँ ॿुधाइनि त सही ॻाल्हि नहीं कोन्ह। अरे एडा बंद कर। अरे बिलावला पठान बिलावला। अरे पठान तू छा थो चई? पठान बाबा उन्हें भी वठी हो इन्हें मलक को ना भैया बस ठीक है सही है आजो। अरे वो कुर्बान है, वो पुछण तो सही है बाबा, पुछण तो सही कुर्बान पुछण सही है। कुर्बान नारा छड़ा दी यार। अचो पठान जी होटल आयो ते ई पीरियड। पठान जी होटल पीरियड आज गई है।
अॼु की दलदारी होटल आहे पीड़ी वारी हा अॻियां ॿाहिरि हा 10 रोड भाई और तो ऊँचे ना आए होटल आई पठान ये वाटर अंतरी वाटर वालों ना ये क्या तुम्हारे ने इंस्टा पर हाँ ये झंडे का तुम्हारे अरे कच्चे रोड डी ना पठानन जा हामी पठानन जा हामी पठानन जा हामी पठानन जा हामी अफगानन जा हामी पठानन जा हामी गदारा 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 फिलहाल हाँ शासी समाज शासी समाज सब हिते भी गजन हिते उहे बि करनि के पाली तो तालुकी न आहे नौजवान ईअं न कर मारा न हा पठान सिंध असांजी गद्दारा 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 तारा सिंध छॾे वञो ओ पठान सिंध छॾे वञो ओ अफगानी सिंध छॾे वञो अफगानी दारी रहंदी दारी आए दारी रहंदी जैसी दूजी दहशत करती रहंदी जारी रहंदी दारी आए दारी रहंदी मारा मारी रहंदी। ये दोस्तों अॼु मोरे में सभु नौजवान निकिरी पिया आहिनि पठान जा जेके बि कारोबार आहिनि सभिनि जो बाइकाट कयो वियो आहे अथनि जा दुकान केबिनियूं उनखां पोइ चपलुनि जा दुकान ताणी बंदि करायो वियो आहे होटल वॾा वॾा कारोबार नंढा
सभु बंदि कराया विया आहिनि।